Dear students and viewers, Assalamu alaikum. I hope you all are doing well. आज हम बात करते हैं मादरी ज़बान को बचाने के लिए हमें क्या करना चाहिए। डियर स्टूडेंट्स, जब हम कल्चर की बात करते हैं, कल्चर इज़ वे ऑफ लाइफ इन सिंपल टर्म्स में ज़िंदगी गुजारने का तरीका होता है कल्चर। और इसमें शेयर्ड वैल्यूज़ होते हैं, बिलीफ्स होते हैं, ट्रेडिशंस होते हैं, राइट्स होते हैं, रिचुअल्स होते हैं। और लैंग्वेज जो होता है ये कल्चर का अहम कंपोनेंट होता है। जब हम लैंग्वेज को कल्चर से निकाल देते हैं तो इसकी जो डेथ है वो सर्टन है, यकीनी है इसकी डेथ बन जाती है। फिर तो हमें अपनी मादरी ज़बान को बचाना चाहिए क्योंकि ये हमारे कल्चर का सबसे अहम हिस्सा है और हिस्ट्री स्टैंड्स विटनेस टू इट। और इसके लिए तारीख गवाह है कि बहुत सारी ज़बानें जो हैं, चाहे ये कोई रिकग्नाइज्ड लैंग्वेज थी या कोई मादरी ज़बान थी, क्योंकि मादरी ज़बान फिर एक रिकग्नाइज्ड लैंग्वेज भी बन जाती है, तो इनकी मौत हो चुकी है क्योंकि इसके जो नेटिव स्पीकर्स हैं, असल बोलने वाले होते हैं, ये ज़बान छोड़ देते हैं। जब हम ज़बान छोड़ देते हैं, इसके बोलने वाले हम नहीं रह जाते हैं, तो आहिस्ता आहिस्ता हमारा जो कल्चर होगा तो इसकी मौत यकीनी होने वाली है। डियर स्टूडेंट्स, ये जो मादरी ज़बान होती है ये कल्चरल सोशलाइजेशन या लिंग्विस्टिक सोशलाइजेशन इसका एक पार्ट होता है। लिंग्विस्टिक सोशलाइजेशन या माँ से ट्रांसफ़र होती है बच्चों को, और या फैमिली में ट्रांसफ़र होते हैं, हमारे ग्रैंड पेरेंट्स से आ जाते हैं। तो आजकल किसी पर्टिकुलर कल्चर में क्या होता है, जब हम कश्मीरी कल्चर की बात करें या पहाड़ी कल्चर या डोगरी कल्चर की बात करें, जब कोई बच्चा जन्म लेता है, जब ये बोलने की एज में आ जाता है तो इसे उर्दू सिखाया जाता है, इंग्लिश सिखाया जाता है या कोई फॉरेन लैंग्वेज रशियन जर्मनी सिखाई जाती है। तो ये बात तो ठीक है, अपने बच्चे को आप माहिर बनाना चाहते हो बाकी ज़बानों का, तो ठीक बात है। इसको रशियन सिखाए, इसको इंग्लिश सिखाए, इसको उर्दू सिखाए, हिंदी सिखाए, ठीक बात है। लेकिन अपनी ज़बान इसको लाजमी सिखाए, क्योंकि ये अपनी ज़बान जब हम बचाएंगे तभी हमारा कल्चर ज़िंदा रहेगा, वरना इसकी मौत आ जाएगी। सो डियर स्टूडेंट्स, तो तवारीख गवाह है, मैंने बताया पहले आपको कि जितनी भी ज़बानें यहाँ पे थी, कुछ ज़बानों की मौत हो गई है। इसके लिए हिस्ट्री स्टैंड्स विटनेस फॉर दैट। इट इज़ बिकॉज जो नेटिव स्पीकर्स इसके थे उन्होंने बोलना इसको छोड़ दिया है। और दूसरा जो अहम हिस्सा होता है ज़बान का, कि बहुत सारी ज़बानें जो हैं ये साइंटिफिक नहीं होती हैं। साइंटिफिक का मतलब ये होता है कि उसकी जो रिटन फॉर्म होती है और स्पोकन फॉर्म होती है, ये डिफर्स है लॉट, इसमें काफ़ी फ़र्क होती है। स्पोकन फॉर्म ईजी होती है कभी कभी, और रिटन फॉर्म इसकी बहुत टफ होती है, और वो रिटन फॉर्म होती है जो ज़्यादातर यूज़ नहीं होते है स्पोकन फॉर्म में। लेकिन किसी ज़बान को बचाने के लिए इसकी स्पोकन फॉर्म को आगे बढ़ाना ज़रूरी होता है। सो वी नीड टू जब कीप फॉरवर्ड इट स्पोकन फॉर्म। जैसे हम कश्मीरी बोलते हैं, इस कश्मीरी जिस एसेंट में हम बोलते हैं या जिस ट्यून में हम बोलते हैं, इसी ट्यून को आगे बढ़ाना है ताकि हमारे ज़बान बच जाएगी। उस तरह डोगरों को भी करना चाहिए, पहाड़ियों को भी करना चाहिए, अपनी ज़बान को आगे बढ़ाना है और अपने कल्चर को प्रिजर्व करना है। और सबसे जो अहम बात है कि जो ज़बानी होती है इसको सर्वाइव करने के लिए बाकी ज़बानों से अल्फाज पकड़ने पड़ते हैं। यानी इन ऑर्डर टू सर्वाइव ए लैंग्वेज हैज़ टू अडॉप्ट अदर वर्ड्स फ्रॉम अदर लैंग्वेजेस। जैसे कि हम कश्मीरी में आम तौर हम इस्तेमाल करते हैं कि टेंशन हो गया, तो ये टेंशन बेसिकली इंग्लिश का लफ्ज़ है, लेकिन बोलते हैं हम कश्मीरी में, हमारी ज़बान में ये अडाप्ट हो चुका है। तो बाकी ज़बानों से जो अल्फाज आ जाते हैं तो ये ज़बान का फिर हिस्सा बन जाते हैं। तो इस तरह लैंग्वेज जो है होती है प्रिजर्व कर जाती है। लेकिन हमें हर हाल में ये बोलना चाहिए ताकि हमारी ज़बान जो है वो बच जाएगी। और आजकल क्या होता है, जब किसी पर्टिकुलर कल्चर में जब कोई बच्चा जन्म लेता है, जब ये बोलने की एज में आ जाता है, तो वालिदैन इसके
تو کیا کرتے ہیں اسے یا انگلش سکھاتے ہیں یا اردو سکھاتے ہیں یا فرینچ سکھاتے ہیں، جرمنی سکھا، اور جتنی بھی ان کی کیپسٹی ہوتی ہے اس کیپسٹی کے حساب سے اس کو سکھاتے ہیں۔ لیکن یہ بات تو ٹھیک ہے، اپنے بچے کو پولی گلاٹ بنانا چاہتے ہیں، ماہر بنانا چاہتے ہیں، یہ بات تو ٹھیک ہے، لیکن اپنی زبان جو ہے نا، اپنی مادری زبان جو ہے پریارٹی پہ آپ سکھائے۔ اگر نہیں سکھاؤ گے تو اس کے جو سپیکرز ہیں، بولنے والے ہیں، تو آپ کو نہیں ملیں گے۔ جب بولنے والے نہیں ملیں گے تو آٹومیٹکلی زبان کی ڈیتھ ہو جائے گی، یہ زبان مر جائے گی۔ اور جب زبان مرتی ہے تو یقیناً جو ہمارا کلچر ہے، ہماری شناخت ختم ہو جاتی ہے۔ تو جب شناخت انسان کی ختم ہو جاتی ہے تو پھر اس کا زندہ رہنا تو کوئی کمال نہیں ہے پھر۔ لہٰذا میں آپ سب سے گزارش کرتا ہوں، جس بھی کلچر سے آپ بلانگ کرتے ہو، چاہے آپ کشمیری کلچر سے بلانگ کرتے ہو، پہاڑی کلچر سے، ڈوگری کلچر سے، یا اور کوئی کسی کلچر سے بلانگ کرتے ہو، تو آپ کو اپنی مادری زبان کو بچانا ہے اور اس کے ساتھ ساتھ باقی زبانوں کو سیکھنا ہے۔ اور اٹ ہیز بین فاؤنڈ، یہ پایا گیا ہے کہ جو بچہ ہوتا ہے تو سب سے جو اس کی لرننگ پاور جو ہوتی ہے وہ تیز ہوتی ہے، لیکن جو جب چیزیں وہ لرن کس میں کر جاتا ہے، اپنی مادری زبان میں۔ فار ایگزامپل وین آئی ڈیلیور کلاس ان انگلش inside class of class 12th or 11th, the most students fail to understand. Most students جو فیل ہو جاتے ہیں انڈرسٹینڈ کرنے میں، انگلش انڈرسٹینڈ، لیکن یہاں کنسیپٹ ان کے کلیئر نہیں ہو جاتے ہیں انگلش جب ہم کرتے ہیں کلاس میں انسائڈ میں۔ اور جب ہم یہ کنسیپٹس کلیئر کرتے ہیں اپنی مادری زبان میں کرتے ہیں تو یہ کنسیپٹس جو ہیں یہ کلیئر ہو جاتے ہیں۔ سو the mother tongue is the fastest way or the simplest way to understand all the concepts, all the things. So we have to preserve it. ہمیں بچانا ہے اس کو، لینگویج کو آگے بڑھانا ہے۔ تو ہم اپنی کلچر کو مارنا نہیں چاہتے۔ if you don't want to murder your culture, you have to keep your language preserved. آپ کو اپنی لینگویج بچانی ہے، مادری زبان بچانی ہے، اور سب سے میٹھی زبان ہوتی ہے مادری زبان۔ تو باقی زبانوں میں باقی زبان جب ہم سیکھ جاتے ہیں، انوائرمنٹ میں سیکھ جاتے ہیں یا جو کسی اسکول میں سیکھ جاتے ہیں، یہ بھی ایک پرٹیکولر کلچر کا حصہ ہوتا ہے، لیکن اتنا ہمیں مزہ نہیں آ جاتا ہے اس زبان کو بولنے میں جتنا مزہ ہمیں آ جاتا ہے اپنی زبان کو بولنے میں، گھر میں جب بولتے ہیں یا ہمسایوں کے ساتھ بولتے ہیں یا مارکیٹ میں بولتے ہیں۔ سو وی ہیو ٹو پرزرو آور اون لینگویج، ہماری جو اپنی زبان ہے، مادری زبان ہے، اس کو بچانا ہے، اس کے لیے کام کرنا ہے۔ تو اس کی جو سپوکن فارم ہے آگے بڑھانا ہے، اور جب سپوکن فارم جو آگے بڑھے گی تو اس کے نیٹو سپیکرز بنتے رہیں گے۔ جب نیٹو سپیکرز ہوں گے تو زبان آگے ترقی کرے گی، اور ترقی جب زبان کرے گی تو ہمارا جو کلچر ہے وہ فلورش ہوگا، وہ آگے بڑھے گا۔ ادروائز اف یو اسٹاپ اسپیکنگ یور اون مدر ٹنگ تو یور کلچر ول ڈائی، آپ کا کلچر تباہ ہو جائے گا، فنا ہو جائے گا، مر جائے گا۔ تو میں یہ نہیں چاہتا اور آپ بھی نہیں چاہتے ہیں، اور مجھے امید ہے کہ آپ ان باتوں پہ عمل کرو گے۔ تھینکس، بی ویلسڈ۔